चैतन्य आदिमाया शक्ति। वा रे वा। कोनी काई? वा। आबे ताणी जे भजन बोले। बोले नी बा। मस्त बोले। हो। अन आजी सुद्धा बोलेवाळे छ। हा। पण आपणे ये परसोडा तांडेर माई सुंदर असो सेवालाल महाराज जयंती निमित्त आपणे बंजारा भजनेर कार्यक्रम छ। हो। पण मन एकच केणी छ बापू रे, का आपणे परसोडा तांडेर हमारे नायक कारभारी डायसाणे आणि मंडपेम बेठे मार माता पिता भाई भेन, हो। बार गामीसा ये भजन मंडळ, हा। येनूर पाव दर्शन लेतो, म मार छोटेसे भजनेन सुरू करू छु। वा रे वा। अलंकावती महापुण्यभूमी पवित्र। हो। तिथे ज्ञानी तो ज्ञानराजा सुपात्र। हो। दया करिता महापुण्यराशी। वा रे वा। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी। भजू ये सेवारी मावे आले। गजरा तोळे मा। भजू बापेरी मावे आले गजरा तोळे मा। चराचरी वास करवाळ चैतन्य आदिमाया शक्ति। हो। तो चालू भजन हमारो बोवनी जीचे बोवनी। कोनी काई? वा रे। हमारो नाना दामोदर आडे, राहणार परसोडा तांडा, येनू सामुसी पहिली बोवनी 51 रुपया री छ बाबू, धन्यवाद। सेवालाल महाराजेर आशीर्वाद। हा, ये हमारो नाना पंडितजी आडे, राहणार परसोडा तांडा, येर सामू सुद्धा 11 रुपया, धन्यवाद। करण आडे पोलीस पाटील, राहणार परसोडा, येर सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मिळे तरी करण। हा, ये हमारो मामा, हमारो मदन महाराज येर झिलकरी, मोहनजी आडे राठोड येर सामुसी 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद। वा रे वा। हा, ये हमारो नाना सरदारजी महाराज राहणार परसोडा येर सामुसी 21 रुपया, आणि हमारो मासा मदनजी महाराज परसोडा येर सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद। हा, आडे ज्यादा। आपण श्री संत सेवालाल महाराजेर भजन बोलेर छ। हो। पण एक वात केर छ। वा रे वा। म जना कसी देखरो छु, असी पब्लिक बेटी री छ रे। हा, नावड कोनी री छ महाराज, घाटला ठिकाणी बेटी छ। जागे पर जागा छोडन कोनी जारी छ रे। हा। येनच केव छ। हा, पब्लिक। जिथं भजना भुजनाची जागा। हा, तिथं पांडुरंग उभा। कोनी काई? वा रे वा। पण पांडुरंग उभो छ रे। हा। वर सारू आपण भाव पण कत? हा, धीरज आडे राहणार परसोडा येर सामुसी 21 रुपया। हो। सदाशिव राठोड येर सामुसी 11 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद। धन्यवाद। करण, आई हमारो परसोडा तांडेर कारभारी सुनमलजी चव्हाण येर सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद। हो। करण केर छ, कना जलमलाची रे सेवालाल। कना जलमला, वाट देखच बाल गोपालानी रा। हो। मोहन आडे येर सामुसी 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद। केशवाळे येर सामू सुद्धा 21 रुपया बहुमान, धन्यवाद। कैलास पवार येर सामू सुद्धा 21 रुपया बहुमान, धन्यवाद। संजय भाऊ लोणारे येर सामू सुद्धा 11 रुपया बहुमान, धन्यवाद। करण केरेच। हा। कना जन्मलाची रे सेवालाल। देख बालगोपाल रे, कना जन्मा, कना जन्मलाची रे सेवालाल। वाट देख बालगोपाल नीरा। ए, 11 वरसे उमर रे माई। बाबाजी, बोल रे। बाबेरी लकडी लिदो रे हाते माई। बाबेरी लकडी लिदो रे हाते माई। बाबेरी लकडी लिदो रे हाते माई। कदम मंडी, कदम मंडी तारे हरे बेड़े पा। देखाच बालगोपाल रे, कना जन्मा, कना जन्मलाची रे सेवालाल। वाट देखाच बालगोपाल नीरा। हो। करण आळे येर सामू सुद्धा 11 रुपया बहुमान, धन्यवाद। हो। हा, ये हमार नानी बसंती बाई आळे येर सामू सुद्धा 21 रुपया बहुमान, करण केरेच। हा। 11 वरसे रे उमरे रे माई। हा, बापेरी लकडी लिदो रे हाते माई। कोनी गए, ए सेवा भाया, हम तार नामेर भजन कररे छा रे। हा। तोन हमारे ये परसोला तांडे आणो पड़छ। आणो पड़छ बा। कारण के तारे बिना हमन गामे वाळे आरे तो आरे। हो, पण तू तरी आ। तोन आणो पड़छ बापू रे। आणो पड़छ। मन तो केणो जाडी होत, तम भी कसेन बेटी जो। हा। का तरास लेरी जो। अब अतराज काही अरे, हमार परसोलाम के तोन मालम छेनी। अतराज पैन जगे गोजान बा। तोन मालम छेनी। बाकी रोगीच। कत? डीजे पर नाचन। हा, राते नाच नाचन, हसारे हात टांग दुखरे। ये आता भजनाच्या कधी डीजे रे तर, आपण आता लोक ना आवडे नी। हा, देखे वाळेर काळ छेनी, नाचे वाळेर काळ छेनी। ज्यादा तो बहिणा कम रोज रे बाबू। हा, कारण सेवा भाया अर्जी करेर छ। हो। तो हमारे ये समाज रे माई, हा, तोन एक आणो लागछ रे। आणो लागछ बा। कारण की हमार समाज तारे बिना सुनो दिकार, कारण तोन केर छ। हो। कना जन्मलाची रे सेवालाल। वाट देख बालगोपाल रे, कना जन्मा, कना जन्मलाची रे सेवालाल। वाट देख बालगोपाल नीरा। हो। चालू भजन हमार नाना पनसिंगजी महाराज राहणार परसोडा। हो। ये हमार नाना सामुसी 51 रुपया बहुमान म्हणून धन्य धन्यवाद। वा रे वा। करण केर छ, हा, कना जन्मलाची रे सेवालाल। वाट देखछ बालगोपाल। तारे बिना हमार भजन कोनी चालरो रे। हो। करण केर छ, कना जन्मलाची रे सेवालाल। देखछ बालगोपाल रे, कना जन्मा, कना जन्मलाची रे सेवालाल। वाट देखछ बालगोपाल नीरा। हो। हा। अब दिनी बा। निर्मला बाई आडे। हा, ये गामे माडे जादा। 21 रुपया बहुमान मोडो, धन्यवाद। हाव। सविताबाई पवार, ये हमार नानी सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मोडो, धन्यवाद। धन्यवाद। करण केर छ, मांगोबाई राठोड, येर सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मोडो, धन्यवाद। हाव। करण केर छ। हा। लोक छेनी करेन सुती वो, खोटे ना साथी रे बा, वात करा मोटी मोटी। ओ खोटे ना साथी रे बा, वात करा मोटी मोटी। लोक छेनी करेन सुती वो, खोटे ना साथी रे बा, वात करा मोटी मोटी। ओ खोटे ना साथी रे बा, वात करा मोटी मोटी। हो। लीलाबाई चव्हाण, येर सामू सुद्धा 11 रुपया मोडे, धन्यवाद। करण केर छ, लोक छेनी करेन सुती। ओ खोटे ना साथी रे बा। वात करा मोटी मोटी। कोनी काई भारी मोटी मोटी वात कररे छ रे। हो। कधी कधी देखरो छु म लोक। हा, तू देखरो छ। कोनी काई? जे मनक्या करतो ये आचे काम। हो, भाई बोले। ओर कोई लेनी रे नाम, लेनी रे नाम। ये बोल भाई बोले। जे मनक्या कर मोटी। ओ खोटी ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। हो, जे मनक्या करतो विय आचे काम। वा रे भाई। वर कोई लेनी रे नाम। वा। खरोखर देवरोज म। हा। आपणे समाजेर माई एक आबी जी आपणो सेवालाल महाराज जयंती कार्यक्रम वेरो छ। हो। एन पूरो गाम मळताणी वर्गणी करताणी, हा, सुंदर असो कार्य घडान लायच रे। वा रे वा। पण कार्यक्रम वेगो। वेगो। कार्यक्रम हे कोई कच लोक? हा। काई भडा घाला गो, कार्यक्रम वेन 2-3 दन हेगे। हा। तम आबे ताणी हिसोब कोनी कररे छो। हा, वोर शिवाय तो जमेनी, हा, करन केव। कार्यक्रम हे कचनी? हा। 2-3 दन हेन। तम तो बा कलागो हिसोब कोनी कररे, सारी खागे जना हिसोब करे कोई कलागो तो। हा, वो हिसोब पूछे कोण? कारण जे मनक्या खरोखर काम करतो ही। हा, वो हिसोब पूछे कोण छ? कोण? तार मार सरीको। कोनी काई? हा। मनक्या दिकायेन दिकाव सदा। वा भाई, बोल। वर्गणी म देवा काम बोल भारी दादा। ये बोल, बोल। ए लोक तेनी खरे ना साची वो, खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। ओ खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। ए भिया, मनक्या दिकायेन दिकाव सदा। वा भाई, बोल, बोल। वर्गणी म देवा काम बोल भारी दादा। बोल, सिंधी। लोक तेनी खरे ना साची वो, खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। ओ खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। हो। जे मनक्या वर्गणी कम देतो हे, हाव, ऊच केवच का हिसोब का कोनी लेरे करे। हा। दुसरे केनी। हा, हा। हा, बस करन केवच, हा। काम आता मत कहनू। कोनी अतेर छेनी होते। हा, नाही तो फुटे गोदडी बांधल्यावर लागे ती चार गादी। काही केतो आणि एखादी रचत नी। हाव। लारे हिसोब पूछा। कोनी आता एक बी छेनी। कोनी मन वाटरो। हा, जे रे वो अंगत चल गे, तार धाके। छ वो पण वो आय कोनी जात भजन। हा। कोनी काई? हा। अबे मार दादी नानी आणि बेटी री बिचारी। वा रे वा। कोई मार मासी लागच। हा। कोनी काई? तो मस्त तरार आप तो असो वाटरो हमार परसोला तांडे मा। हाव। कबा मस्त भजन, मस्त पब्लिक प्रिय। हा। हा, जेले हरीचा छंद, त्याचे घरीच आहे गोविंद। गोविंद। पण काही करा, हा, आपण खरोखर भजन छंद करन आणू लागत रे। करण केरच, करण केरच। लोक जेनी खरे ना साची वो, खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। ए, घरे मनक्यार कोनी वेगी नाया। वा भाई, बोला। कोनी वेगी नाया तार कोनी वेगी रे। ये बोल, ये चाल। खोटे मनक्यारी वेगी फजिती। वा सेंडी। ए, ए। खोटे मनक्यार वेगे साची। ये छोरा। मनक्यारी वेगी फजिती। ये बोल भाई, बोल। लोक जेनी खरे ना साची वो, खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। ए, लोक जेनी खरे ना साची वो, खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। ओ खोटे ना साची रे बा, वात कर मोटी मोटी। हो। कोनी काई? हा। सारी मोटी मोटी वात करच रे। वा रे वा। करण केरच। हो। याडी नायक बनाए तारे बाडेना, मेलावन साडेमा। याडी नायक बनाए तारे बाडेना, मेलावन साडेमा। ए, याडी नायक बनाए तारे बाडेना, मेलावन साडेमा। याडी नायक बनाए तारे बाडेना, मेलावन सोडेमा। हो, याडी नायक बनाए तारे बाडेना, मेलावन साडेमा। कोनी काई? खरोखर नायक कदी बणार हिय तो सलाम करणो पड जाडियो। करण केर छ, आपणे नायक कदी बणार हिय रे, तो वर सारू सळा शिको। शिको। नायक बनाई मारी देख हुनी याडी। हो। कोनी काई? हा। हुनी याडी नायक कोनी छ। हा। तो नायक आबाई बणा जाडियो, तम बी बणाव छो। हो। फक्त अतरा छ, तम शाळा मेलो। हा, शाळाम जारे छनी हो। पण कुकर? हा, फेब्रुवारी महिना लागगो जब कोनी काई? अब कार्यक्रम पाहिजे बाल बच्चा जार नाम काढी नी। हो। म कोनी जारो का बाबू, मारे हेगी का शाळा। हेगी का। अब डायरेक्ट मरगेर पाणी पडे जना जाई। हा। कारण की असो न हे नेनो, हा, हा। दररोज शाळा मेलो याडी हो। हा। हम हमार टाइम शाळा शिके। वा रे वा। पण हमार वेळेस कोरोना आगो। हा। करतानी हम मुन्यांग शिके कोनी म्हणो। 75% मलगे महाराज। हम सेवाभायार नाम लेते। हा। हमार भजन चालू छ। हा, देव तार साम देख लिनो। सेवाभायार आशीर्वाद छ हमेन। हा। कारण केर छ। आजो नी दयाळु भजने मा, आजो सेवा भाया, भायो ब्रह्मचारी, बापूलालजी महाराज, गौरवंदी, संचलित आणि कृपा करी जा। वर नंतर ऋतिक महाराज, हिंगणखेड। सुनो लागे सेवा भाया, भायो ब्रह्मचारी, वजायो एक तारी आए वाळा। सेवालाल महाराज की जय। मांगीलाल।